न्यंमि पासापिं सकसित ज्वजलपा दु। थौं आशंका नांगु सफुतिइ च्वंगु चिबाखं ब्वनेत्यना। थ्व चिबाखं सफुतिइ मुक्कं 22 फु चिबाखं दु। चिबाखंत नांत ल्वय्क हे थुके च्वंगु बाखं च्वन तसकं चिचिहाकः खः। गुलिं गुलिं ला चाहिँ नि न्यागू खुगू चाहिँ नि झ्वः जक नं दुगुपति दु। गुलिं बाखंत तताहाकः जुयाच्वनी। थौंकन्हय् चिबाखं धयागु चाहिँ नि मनूतय्त बाखं ताहाकः ब्वनाच्वनी। इलं मलाःपिन्त चिचाहाकःगु बाखं ब्वनाः नं व बाखनं धायेत्यंगुपति सन्देश व चिहाकःगु बाखनं नं बी फु। आः उकथं चाहिँ नि ब्वनाच्वने मलाःपिन्त चिबाखं चाहिँ नि तयेगु नं तसकं साप हे ख्यलय् दुगु बाखं खः। थ्व बाखं नं उलि हे चाहिँ नि चिचिहाकःगु बाखं खः। बाखं चिहाकःसां छगू छगू सन्देश थ्वं बियाच्वं हे दु। थ्व बाखं चाहिँ नि च्वयातःम्हपति दया खड्गी बेचैन खः। सफूया नां चाहिँ नि आशंका जुल। थ्व सफू पितिनातःम्ह पासा मुना खः। थ्व चाहिँ नि नेपाल सम्बत 1127 सालय् पिहां वयाच्वंगु जुल। थ्व चाहिँ नि दया खड्गी बेचैनजुं च्वयातःगु बाखं। वय्कःया बाखं चाहिँ नि ब्वनीबलय् जितः छगू चाहिँ नि थ्व महसुस जू कि बाखं वय्कःया चाहिँ नि भाषा सरर वंगुलिं ब्वने नं न्ह्याइपु ताः द। वय्कःया भाषाय् चाहिँ नि गु नेवाः पहः, पुलांगु पहः झीके चाहिँ नि कृत्रिमता थुके मरुनि, बांलासे च्वं। अय्जूगुलिं नं वय्कःया बाखं ब्वनेत न्ह्याइपु ताः। आः न्यनादिसँ। थ्व हे सफुतिइ च्वंगु 22 पु बाखं, चिचिहाकःगु बाखंत, बाखं थुकथं च्वयातःगु दु। न्हापांगु बाखंया नां दु शान्त कुमार। बाखं थथे दु। व छम्ह क्रान्तिया विरोधी, शान्तिया पुजारी, अति शान्तिप्रिय मनू खः। उकिं वइगु नां हे शान्त कुमार हं। छन्हु शान्त कुमारं शान्तिया कामना यासें वँचुगु आकाशय् छज्वः बखुंज्वः ब्वय्कल। ब्वयाच्वंपिं बखुंज्वः खनेवं सुलाच्वंम्ह सतां झंगलं लिना यंकल। थ्व दृश्य स्वयाच्वंम्ह शान्त कुमार छझाः ज्यः जुल। लिपा वं बिचाः यात, थन शान्ति उबलय् तक दइ मखु, गुबलय् तक सतां झंगःचा दइ। उकिं लिपा वं कप्तानचा अर्थात् बल्ला ज्वन। थ्व चिचिहाकःगु बाखं थन हे क्वचाल। थुके च्वंगु बाखं दक्व हे थथे चिचिहाकःगु खः। लिपाया बाखं नं थथे चिहाकः जुइ। आः थ्व धुंकाः लिपा निपुगु बाखं न्यनादिसँ। निपुगु बाखंया नां दु रामलाल। रामलालचा छम्ह तसकं जिद्दीम्ह मनू खः। थ्व खँ स्यूसां नं जिं वइत इलय् हे धयागु खः, मतिनाया लँय् ध्याचः नं दये यः, उकिं स्वयाः जक न्ह्यज्याः हुँ। जिगु खँय् पत्याः मजूम्ह व मिखा तिसिनाः ब्वाँय् वन। लिच्वः थ्व जुल कि व बांमलाक त्याङ्ग्रा पुल। बच्छि न्ह्यपु स्यने धुंकूम्ह व थौं दुवातय् च्वनाः हालाच्वन, ए मतिनामि, खबरदार, मतिनाया लँय् ध्याचः नं दये यः, उकिं स्वयाः जक न्ह्यज्याः हुँ। थ्व बाखं थन हे क्वचाल। वास्यां न्हिलाच्वंम्ह बुद्ध, थ्व स्वपुगु बाखंया नां खः। स्वयम्भूया महाचैत्यय् छम्ह ल्यासे गःचाः हिलाच्वन। गःचाः हिलाच्वंम्ह व मिसाया छु जुयाः खः मस्यू, आकाझाकां पर्सि च्वः ब्यन। उघ्रिमय् हे संसकित भावं प्यखेरं स्वयाः काचाकाचां वं पर्सि मुन। पर्सि मुने धुंकाः छकः वं बुद्धया सम्यक मिखाय् स्वल, छाय् खः मस्यू, बुद्ध वास्यां न्हिलाच्वन। क्वचाल। प्यपुगु बाखंया नां दु आशंका। भुतू च्याकेत छुसि मुनाच्वंम्ह गांया वसुन्तली हाबलासा त्वयेवं छ्यलिइ दुसु वन। छकः वं भ्वाथःगु खापा हुतं स्वत, माओवादी ला मवः, सैनिक ला मवः ला? पिने धाःसा मात्र निस्तब्ध, पोकतां पोकतां। सिधल बाखं। न्यापुगु बाखं ग्यासु। जि नेपाःमि, नेपाःमि जूगुलिं जितः गर्व नं ताः, उकिं जिं खुकुरी घाना जुया। व नेपाःमि, नेपाःमि जूगुलिं सकसिया वइ नं गर्व ताः जुइ, उकिं वं नं खुकुरी घाना जुल। परिणाम, जि खनाः व ग्याः, व खनाः जि नं ग्याः। थ्व ग्यासु बाखं क्वचाल। खुपुगु बाखंया नां दु तःदँ लिपा। बाखं थुकथं खः। तःदँ लिपा थौं छकः हाकनं ख्वपया दत्तात्रेय देगः मिखाय् फुति मयासें स्वयाच्वन। देगः स्वयाच्वंसां थःत थःम्हं प्वःची मफु थें जुयाः जिगु हिनुलिइ क्वाहि न्ह्यात। इतिहास कःघानाच्वंगु दत्तात्रेय स्वस्वं जितः धाये मास्ति वल, जुजु द्वय्, छलपोलपिं मथां, अर्थात् मथां धाःगु याकनं, छलपोलपिं याकनं पिहां बिज्याहुँ। पिने जुजु रञ्जित मल्ल जक मखु, जिपिं नं दु। बाखं क्वचाल। न्हय्पुगु बाखं मतिना। थ्व बाखं थथे खः। थ्व उबलय् खँ खः, गुबलय् मतिना धइगु छु धइगु खँ वं जितः ध्वाथुइकाच्वनी। वं न्ह्याक्व ध्वाथुइकूसां जिं मथू, थुइ हे मथू। उत्कृष्ट भावनाय् झू चायाः वं परिभाषित याइगु मतिना थुलि बांलाः, थुलि च्वन्ह्याः कि धात्थें ला जिं उकथं परिभाषा सुइपाखें नं मन्यनानि। उगु इलय् जितः ताःगु खः, मतिना धइगु तसकं जटिल। अय्सां जि निराश मजुयाः ब्वने मफुम्ह विद्यार्थीं थःगु पाठयात मदिक्क ब्वनाः कण्ठ याइ थें तुं वं ध्वाथुइकूगु मतिनायात यक्व ब्वनाः कण्ठस्थ याना। तर जिके मतिनाया पाठ वःबलय् यक्व लिबाये धुंकूगु जुयाच्वन। छाय्धाःसा थौं जिगु न्ह्यःने व मदु, अथे धइगु मतलब जिलिसे तापाये धुंकूम्ह व वय्कः जुयादी धुंकल। ई फसं पुले धुंकाः अर्थात् थौंकन्हय् मतिना सम्बन्धी जिके थुलि यक्व खँ वः कि वयां छु याये, कनेगु हे सुइत। थ्व नं थन हे सिल। चुलि ब्यंम्ह न्या। थ्व जुल च्यापुगु बाखं। ख्वसिया सिथय् चापाँय् पुइकाः न्या लायेगु झ्वलय् छम्ह न्या, गुम्ह न्यायात जिं ज्वने धुनागु, तर नुगः खुसुरु जुइक चुलुक्क चुलि ब्यन। व चुलि ब्यंम्ह न्यां जिं लानापिं न्या मध्ये तःधिम्ह न्या थें जितः ताल। खतु लने मखंगु हुनिं व न्यायागु जिं घिसु मस्यू। यद्यपि मानवीय स्वभाव व प्रकृति कथं बिस्युं वने धुंकूम्ह व न्या थौं जितः दक्वसिबय् तःधिम्ह न्या थें तायाच्वन। बाखं क्वचाल। गुपुगु बाखंया नां दु स्वयम्भू। खँय् खँय् छम्ह पासां जितः धयादिल, स्वयम्भू येँय् जक मखु, यलय् नं दु। पासाया थ्व खँ न्यनाः छझाः जिगु न्ह्यपु च्याम्पटी थें चाःहिल। जि त्वाल्ल जूगु खनाः पासां हानं धयादिल, येँया स्वयम्भू प्यखेरं शान्ति न्यंकेत थःत पाना जुइम्ह यसया हे त्वाःदेवा खः। यलया स्वयम्भू गथांमुगः चःह्रे मथ्यंवं हे सिनाज्या याना जुइम्ह मांभाय् थुवाः खः। थुलिमछि समाः बी धुंकाः आः छिं हे छकः लिसः बियादिसँ, व स्वयम्भू यलया छु थासय् दु? व स्वयम्भू जिं काचाक्क लिसः बी मफुत। लिपा जिं लुमंकाः धया, व स्वयम्भू लुमन, लुमन, जितः लुमन, व स्वयम्भू यलया तापाःहिति दु। बाखं थन हे क्वचाल। न्यंम्ह पासापिं, न्ह्याइपुसे च्वंगु पति बाखं जुल। थन चाहिँ नि यलय् चाहिँ नि च्वंगु स्वयम्भू पति यलय् तापाःहिति दु धकाः धयादिउ, छिकपिन्सं गुलि तक ध्वाथुइक जुइ ला? वय्कलं धयादिउ कथं चाहिँ नि यलय् च्वंगु पति स्वयम्भू धाःगु, अन चाहिँ नि यलय् स्वयम्भूलाल श्रेष्ठ व नं धइम्ह छम्ह चाहिँ नि व्यक्ति दु। गुम्ह व्यक्ति नेपाल भाषाया दानवीर खः, दानी खः, नुगः तःफाःम्ह खः। अय्जूगुलिं वय्कःयात चाहिँ नि यलय् च्वंगु स्वयम्भू धकाः चाहिँ नि थ्व बाखनय् चित्रण यानातःगु दु। 10पुगु बाखंया नां दु, जि व भम्बःया दसुया पासु। सौन्दर्य धइगु स्वयेत खः, थीत मखु। थ्व खँ जिं छुं सफुतिइ ब्वनागु खः वा, सुं पासापिन्सं धाःगु खः, व ला जितः ल्वःमन। तर यक्व दिं लिपा छगू क्यबय् थज्याःगु झःझः धाःगु छपः स्वां स्वयेगु ह्वःताः चूलात। गुगु स्वानं यानाः जिगु न्ह्यपुइ च्वय्या व धापू च्वापु थें नायावन। खय्त ला जिं यक्व ताजिया स्वां स्वये धुन, तर व स्वां जितः विशेष कथं ल्वःवन। मिखाया दृश्य शक्तित अप्वय्काः व स्वांयात जिं च्वखय् वंगु भावं थज्याःगु स्वयाच्वन कि मानौं पित्याःम्ह फ्वगिं नं मरिपछलय् स्वयाच्वं थें। आकाझाकां व क्यबय् छम्ह भम्बः ब्वयावल। लिपा व स्वांफलय् द्यं च्वनाः स्वांफलय् दक्व ब्वइत चुचुप्यानाः पराःगु व स्वांया हःयात छ्यालब्याल यानाः वं थःगु हे पहलं रसास्वादन यात। थःगु तातना लुधंक पूंके धुंकाः छुं ई लिपा लसतां अल्हादित जुयाः व भम्बः भुर्र ब्वयावन। ब्वयावंगु व भम्बःयात स्वस्वं जि ज्यः थें वातां जुल। थ्व बाखं नं थन हे क्वचाल। सेतिया नामय् हरकया पौ। थ्व जुल 11पुगु बाखं। जि यःम्ह सेति लुमंगु मतिना, छं मस्यूगु खँ मखु सानिमां, पौ धइगु जिं गुबलें च्वये हे मनं। अथे जूसां नं थःम्हं गथे सः अथे हे थ्व पौ च्वयाच्वना। जितः आशा दु, ननं ककः याना जूसां ब्वनाः जिगु थ्व भावनायात छं थुइकी। खास खँ छु धाःसा, छं गंक गंक व पंक पंक नं फुसा कमय् याये धइगु ल्याखं जि नेपाः शहरय् वया। तर बर्माय् वंसां कर्म ल्यूल्यू धाःथें थन नं व हे ताल व हे लाल। मेगु खलं धायेगु खःसा व हे मुलु व हे सुका। जिं स्वये सानिमां, जिगु भाग्यया चन्द्रमा हे खवय् लानाच्वं थें च्वं। न्ह्यागु याःसां मुक्ता मदयाच्वन। अथे धकाः सानिमां, छं च्यूताः नं काये म्वाः, छाय्धाःसा वंगु घ्यःचाकु संलु तकया दुने जिं मुक्कं 3 दँ तक मुंके धुन। पलिपिलि व त्यासय् खँ लिपा हे जक ल्हाये। अन्तय् दक्व खँ पति च्वयां साध्य मजुइगु जूगुलिं थौंयात थुलि हे जक च्वसे पौ दिकाच्वना। मेगु खँ मोहनीबलय् छेँय् हे ल्हाये। छंम्ह हरक बहादुर। थ्व पौ नं थन हे क्वचाल। 12पुगु बाखंया नां दु दुख्वाः पिख्वाः। छम्ह यात्रुं बसया दुने मचासु पहलं ल्यासेम्ह मिसाया नुगःपाय् ल्हाः तल। थ्व लू स्वयाच्वंम्ह मेम्ह यात्रु हिरो जुल। ध्येत मांमचारं, आमथे न्ह्यःने लाःथाय् ल्हाः तये ज्यू ला? ल्हाः तःम्ह यात्रुया ख्वाः ह्याउँल। ब्वःबिम्ह यात्रुं थःत थःम्हं न्याय व भद्रताया मूर्ति ताय्काः छझाः थुलि लय्ताल कि पलख लिपा थःगु पुलांगु बानी लुमंकाः व मछाल। थ्व दुख्वाः पिख्वाः नं थन हे क्वचाल। मनूतय् खँ। थ्व जुल 13पुगु बाखं। व कां मखु, खू नं मखु, ह्वाज्यः मखु, ध्वादः नं मखु, अय्नं ब्याहा हे याये मफयाच्वन। अथवा धाये, वइगु जिन्दगीया सहारा जुयाः जीवन लँपुइ तिबः बीम्ह मिसा लुइके मफयाच्वन। खय्त ला सुसांदँगु याकः जीवन वइत मयये धुंकल। अथे धकाः वं याकः जीवनयात हाकुतिनाः न्हूगु जीवन नं न्ह्याके मफु। उकिं जुइ त्वालय् च्वंपिं मनूतय्सं वइत हिस याइगु, सँ भुइसे च्वनाः ज्याथः जुलं हे ब्याहा याये मफुम्ह। त्वाःयापिनि हिस्याः खँ हीमि चासें वं फयांफचि कुतः यानाः तसकं थाकुक बल्ल बल्ल ब्याहा यात। तर त्वाःयापिं मनूतय्‌सं खँ ल्हायेगु मत्वःतू, छाय्‌धाःसा इमिसं धयाच्वन, धम्प न्यानाः ग्वम्प फ्वसा हं। थ्व ध्याचू बाखं नं थन हे क्वचाल। परमानन्द धइगु नां न्यना झीसं, धर्मानन्द धइगु नां न्यना झीसं, तर कवितानन्द धइगु नां मन्यना। थन कवितानन्द नेवाः धइगु पति छपु बाखं दु, न्यनादिसँ। थ्व 14पुगु बाखं खः। वा वःसा वाया कविता च्वये फुम्ह, फय् वःसा फय् कविता च्वये फुम्ह व छम्ह आशु कवि थें ज्याःम्ह कवि कवितानन्द नेवाः खः। मौसमी लवः कयाः कवितानन्द नेवाः नं कविता च्वल। वा झ्वार्र वल, फय् स्यार्र वल। थः कविता स्वसं कवितानन्द नेवाःयात लुमधं थें जुल। व कविता छु कविता, गुगु कविता अनुप्रास व अनुकरणात्मक खँग्वः सिवाय् जीवनय् छुं हे भुक्तमान मदु। कवितानन्द नेवाः नं थःगु कवितायात छकः हीकाः च्वल। वा वल झ्वार्र, फय् वल स्यार्र, जिन्दगी सालभ्वंया भुतुमलि थें जिन्दगीं हे खुनाबिल झ्यार्र। कवितानन्दयात कविता छु ल्याखं लुधंगु खः व ला मस्यू, तर कवितानन्दया ख्वालय् धाःसा न्हिलासुया ध्वबांत वाल्ल इल्ल खनेदत। कवितानन्दया नेवाः कविता थन हे क्वचाल। 15पुगु चिबाखंया नां खः लुमन्ति। छगू इलय् जितः ताःगु खः, वइगु लुमन्तियात जिं ल्वःमंके फइ मखु। तर थ्व खँ पाय्‌छि मखु जुयाच्वन, छाय्‌धाःसा लुमन्ति धइगु नं ल्वःमन्ति अर्थात् ल्वःमन्ति धइगु विस्मृति हिलावं जुयाच्वन खनी। धात्थें जितः थ्व खँ उबलय् अनुभव जुल, गुबलय् वइगु लुमन्ति अनवं थनवं मदय्‌क फय् थें तनावन। थ्व बाखं क्वचाल। असभ्य, थ्व जुल बाखंया नां। न्हूगु फेसनया नामय् वं पुनातःगु वसः खनाः छकः जिं मि वान्याना। चाय्‌क खः वा मचाय्‌क वइगु स्वापु थें तुइसे च्वंगु तगिं बांलूगु जँय् जिगु मिखा थकुरा थें प्यपुनाच्वन। च्वं इलय् जितः स्वयाः वं म्हुतु वाक वाक संकल। म्हुतु वाक वाक संकाः वं छु धायेत्यंगु खः उलि स्पष्ट मजू, तर लिपा खँग्वः धाःसा ध्वाथुइक हे ताये दत, असभ्य। बाखं क्वचाल। 17पुगु बाखंया शीर्षक ईया मू पुला। वइत जिं मतिनापूर्वक छपा स्वां बिया। लिसलय् वं जितः घृणापूर्वक छपु कं बिल। स्वांया पलेसा कं। थथे ला मजुइमाःगु खः, छु खँ मदु, गुबलें गुबलें थथे नं जुइ। उकिं थ्व खँयात जिं उलि तःधंगु रूपं मकया। काय् ज्यू थें नं जिं मताय्‌का। कुतः यानाः छुं स्यनी मखु धइगु ल्याखं छकः हानं जिं लिसा कयाः छपा स्वां देछाया। लिसलय् वं अज्जं कं हे बिल। खँ आः पक्का जुल, जिप्रति वइगु भिं भावना मदुगु जुयाच्वन। लिपा स्वां देछायेगु ज्यायात जिं त्वःता बिया। इलं यक्व मू पुले धुंकाः सकिया वइगु न्ह्यपुइ निभाः जकं त्वःगु खः ला, छुं न्वंमवासे छपा स्वां ज्वनाः छन्हु व जिगु न्ह्यःनेसं झ्वातां झ्वाता थें ज्वनाच्वन। तर व स्वांयात कायेत जिं ल्हाः न्ह्याके मफु, छाय्‌धाःसा जिगु न्ह्यःनेसं छपा मेगु नं स्वां दु। थ्व ईया मू पुला बाखं नं थन हे मू पुल। 18पुगु बाखंया शीर्षक दु अजू। स्वयम्भू स्तूपया न्ह्यःने छम्ह मनुखं बुद्धयात स्वयाः मनमनं कामना यात, हे भगवान, देशय् ब्वलनाच्वंगु हत्या, हिंसा व आतंकयात न्हंकाः छकः हाकनं शान्तिया जः चकंका ब्यु। शान्त, सौम्य व शालीन मुद्राय् दुबिनाच्वंम्ह भगवान मौन जुयाच्वन। छुं हे न्वंमवासे मौन जुयाच्वंम्ह भगवानयात व मनुखं छकः बांलाक स्वल। स्वये धुंकाः व मनू थुलि अजू चाल कि, छाय्‌धाःसा बुद्धया मुखाकृति मिखा व न्हाय् ला दु, तर म्हुतु व न्हाय्‌पं धाःसा मदुगु जुयाच्वन। क्या फसाद, बाखं थन हे क्वचाल। शान्ति अशान्ति, 19पुगु बाखं। व छम्ह तार्किक शक्ति बल्लाःम्ह नेता जक मखु, सत्ता पक्षया मन्त्री नं खः। वइत छगू मुँज्याय् पांकथं ब्वनातःगु जुयाच्वन। नुगः खँ तयेगु झ्वलय् वं गर्व ताय्‌काः न्ववात, छिकपिन्सं हे धयादिसँ, जिमिगु राज्यकालय् शान्ति गन मदु, प्यखेरं स्वयादिसँ, शान्ति हे शान्ति। ई बिनावं वन, इमिगु पार्टीया सरकारयात विपक्षीतय्‌सं अविश्वासया प्रस्ताव तयाः क्वःथला बिल। पार्टीया क्वःथले धुंकाः वइगु मन्त्री पद जक ल्यनाच्वनीगु ला खँ हे मन्त। तसर्थ वइगु मन्त्री पद नं बांमलाक हे क्वःथल। थौं व छगू विरोध सभाय् थज्याःगु आक्रोशपूर्ण सलं न्ववानाच्वन कि, छिकपिन्सं धयादिसँ, थन शान्ति गन दु, प्यखेरं स्वयादिसँ, अशान्ति हे अशान्ति। थ्व नये दःसा शान्ति, नये मन्त कि अशान्तिया पति बाखं नं थन हे क्वचाल। कवितानन्द नेवाःया कविता धुंकाः आः गंगाराम उदासया कविता न्यने। थ्व शीर्षक खः गंगाराम उदास। व छम्ह इलय् ब्यलय् भुतू मज्याइम्ह स्थापित गंगाराम उदास खः। गंगाराम उदासं थःगु चिनाखँ स्वस्वं बिचाः यात। दां जक मखु, गुबलें नां तकं मजूगु जिगु चिनाखँ। न्ह्याक्व हे नये पित्याःसां गुबलें जा व केँ मजूगु जिगु चिनाखँ। हाट बजारय् मी हइगु छुं नं कथंया ज्वलंलिसे हिला काये मज्यूगु जिगु चिनाखँ। छकः निकः मनं म्ह्वइबलय् भट्टी पसःया भ्याबरु व अय्लाः थें बार्चा तयाः स्वात्त त्वने मज्यूगु जिगु चिनाखँ। अहो, जिगु चिनाखँ गुबलें दां मजू, न गुबलें नां हे जू। थःगु चिनाखँ स्वस्वं वर्तमान व भविष्य खनाः म्वः हाःम्ह गंगाराम छकः थुलि इतःमितः कन कि इतःमितः कंगु नुगः द्यःयात वं छुकिं हे शान्त याये मफुत। नुगःपाय् ल्वहं ग्वारां त्यय्काः चाय्क खःबाय् मचाय्क वं छपु चिनाखँ च्वल। तर जादु थें च्यागू अजूया खँ थें व चिनाखँ वइगु नुगःयात थुलि याउँका बिल कि मानं कपाय् ग्वारा थें। गंगाराम उदासया चिनाखँ कविता बाखं नं थन हे क्वचाः जुल। 21गू चिबाखंया नां दु रंग। पासा व जि ई छायेगु ल्याखं छगू फलय् च्वनाः लँय् वःपिं लँजुवाःत स्वयाः गफ यानाच्वना। अनायास पासा दुनुगलंनिसें हे आह्लादित जुयाः हालादिल, आहा, क्या चिजम्ह मिसा। पासा ल्वःवंगु सलं हालादीगु खनाः व मिसायात छकः जिं नं स्वया। तर व मिसा उलि आहा थ्यंक धाये बहःम्ह मखु, छाय्धाःसा व मिसायाके उलि मोहकता मदु, गुलि दयेमाःगु खः। अझ वं मेकअप जक याना मतःगु जूसा वइगु ख्वाः छु ख्वाः वइ धइगु खँ जिं कल्पना तकं याये मफु। अज्याःम्ह भ्वाथःम्ह मिसायात पासां छाय् आहा धयादिल धइगु खँ मुन्यंसें च्वने मफयाः जिं न्यना, पासा, छिं अज्याःम्ह झुरुम्ह मिसायात चिजम्ह धकाः छाय् धयादिया? छु व मिसा छितः धात्थें बांलाः ताः ला? जितः स्वयाः पासां धाल, छिं न्यंगु न्ह्यसःया लिसः बी न्ह्यः न्हापां छिके छगू खँ न्यने। धयादिसँ, छितः छु रंग यः, छाय्? जिं जवाफ बिया, जितः वँचुंगु रंग यः, छाय्धाःसा वँचुंगु रंग शान्तिया रंग जक मखु, सर्ग व सागरया नं रंग खः। छितः वँचुंगु रंग यः, व छिगु इच्छा खः। जितः वांगु रंग यः, थ्व जिगु इच्छा खः। अथें तुं गुम्ह गुम्ह मनूयात ह्याउँगु रंग नं यये फु। जिं धायेत्यनागु खँ छिं थुलि हे जुइमाः। छितः मयःम्ह मिसा जितः यये फु, जितः मयःम्ह मिसा छितः यये फु, छाय्धाःसा मिस्त धइपिं रंग थें खः। छाय् खः मस्यू, पासाया थ्व खँ जितः नं खः थें तायावल। थ्व बाखं थन हे सिधल। आः थ्व सफुतिइ च्वंगु दक्वसिबय् लिपांगु बाखं न्यनादिसँ। बाखंया नां खः शान्ति। शान्ति अर्थात् तसकं बांलाम्ह हिसिं भय् ब्यूम्ह छम्ह मिसा, थ्व हे हुनिं जुइ। वयात ब्याहा यानाः सुखं जीवन हने धाइपिं ग्वाः ग्वाः। व ग्वाः ग्वाः मिजंत मध्ये छम्ह जि नं खः। खः, जि आपालं लालाहित वयात ब्याहा यायेत। उकिं छन्हु ह्वःताः चूलाकाः जिं शान्तियात ब्याहाया प्रस्ताव तया। जिगु प्रस्ताव न्यनाः वं धाल, जितः बांलाक म्हमसीकं हे छं ब्याहाया प्रस्ताव तल, थ्व सामान्य व स्वाभाविक खँ खः। तर छं स्यू ला, जि ध्याचः खः। छ ध्याचः जूसां छुं मपाः, छाय्धाःसा पलेस्वां ध्याचलय् हे वइ। बिचाः या, पलेस्वां न्ह्याक्व हे बांलाःसां प्यखेरं ध्याचः सिवाय् मेगु छुं हे दइ मखु। न्ह्यागु हे दयेमा, जितः मतलब मदु। जिं धयाच्वनागु दु, जि पलेस्वां खः। छ न्ह्यागु हे स्वां थजुइमा, स्वां स्वां हे जुइ। अथे खःसा न्यँ, जि छम्ह बलात्कृत मिसा खः। छु छं बलात्कृत मिसायात जीवन पासा दय्के फु ला? लिसः ब्यु, छंके आँट दु ला? वइगु न्ह्यसःया काचाक्क लिसः बी मफुम्ह जि त्वाल्ल जुल पाकः थें। वं हाकनं लिसः कयाः धाल, जि छम्ह बलात्कृत मिसा खः, छु छं जितः ब्याहा याये फु ला? अनायास जिगु मिखा हाकुगु सुपाँचं भुनातःगु सर्गतय् जू वन। सर्ग खिउँसे खिउँसे, सर्ग बुलुसे बुलुसे। संसार ला अःखतं चाःमयू। जि वातां जुल झ्वाता थें। खः, जि मौन, ताउतक मौन। लिपा जिं वयात छुं धायेगु बिचाः याना, तर व ला छुं ई न्ह्यः हे वने धुंकूगु जुयाच्वन। बाखं क्वचाल। दक्व बाखं न्यनादीगुलिं छिकपिन्त यक्व सुभाय् दु। बाखं धइगु थथे चिचिहाकःगु नं थ्व जू। थ्व बाखंत छितः गथे ताल थें छुं मनय् लुयावः दःसा कमेन्ट यानादीसां ज्यू। कमेन्ट यानादिल धकाः धाःसा च्वयातःम्हय्सित चाहिँ नि छुं मेगु नं च्वयेत चाहिँ नि ऊर्जा प्राप्त जुइ फु, अले थ्व ब्वंम्हय्सित नं ऊर्जा प्राप्त जुइ फु।